तो सर्व जन्माचे शेवटी मनुष्य पाविजे पाठी, या परी उत्तम किरीटी मी आणा रिचिलो पारता। खूब काई ज्ञानेरी वाते केवा तमनेन। हमारे उल्हास महाराज ई धरती वेती कोनी जेरांगती के दिनो। 88,000 ऋषी तयार। ब्रह्मे कंती, वीर्य पडेती। आणि वरे कंती मानव तयार। अरे, ये भजनेर माध्यमे माईती तमने छेनी जकोण वात मळेवाळ छ आज। आणि रासू यज्ञ। एक दनेर 40 लाख लोक खाते ते। कतरा? हॅलो। एक दनेर रासू यज्ञेर माई 40 लाख लोक खाते ते। 1 लाख खाव जना एक शीत शुकमुनी खातो तो। करतानी ई छ क बरोबर? राईट आरोच नी। तो 40 लोक खाते ते करतानी एक सालेरो रासू यज्ञ वेतो तो। ई कहा करेरो कारण वेतो। 99 यज्ञ फेल वेगे ते पंडू राजा। हॅलो। 99 यज्ञ हॅलो। फेल वेगे ते किदो जकोण। Hello, hello. हेज यज्ञ ती सिद्ध वेवाळो छ करतानी। ओसे प्रकारेरो आज रासू यज्ञ छ आपणे मुणांग। एर सारी रात विश्लेषण वेवाळो छ। करतानी अंडाज खाण, जारज खाण, उद्बीज खाण, सौबीज खाण। चार खाणीर माईती मनक्यार खाण मान श्रेष्ठ छ, मान श्रेष्ठ। अच्छा। करतानी मन एकच केर छ। कसो को लागरोच मन। तो म एरन माई बोलेवाळो छु, म नाचेवाळो कोनी। तो मन एकच केर छ, हमारे रमणवाडी ग्रामीण नायक कारभारी डाव जमण आणि सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य सेन कोटि कोटि प्रणाम करतो हुयो। वंदनीय माता पिता, पूजनीय गुरुदेवता, बेटे हुए मार गुरु समान, बेटी हुई मारी याडी भेने। इंदुरे मुणांग म मार चार शब्द बोबडे बोलेती तमारे मुणांग सादर करू छु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवाय नमः। सद्गुरुनाथ महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। पंढरीनाथ भगवान की जय। राम रे राम राजा राम। राम राम राजा राम रे। राम राम राजा राम। राम राम राजा राम। राम राजा राम। बोलो राम राम राजा राम। राम राम राजा राम। राम राम राजा राम। तारे नामेमा। हा, हा, हा। मारी ताकत तारे नामेमा रे। राम राम राजा राम। राम राम राजा राम। तारा गोपाशान। हा, हा, हा। पाणी पार तारा गोपाशान रे। राम राम राजा राम। हा, हा। राम राम राजा राम। जलमता विंठाळ, मरता विंठाळ। यस, ए मनक्या जलमेल। हा, हा। जलम जना सुद्धा पाच दन अंगार। हा। पाणी, आटो, हा। घरेर विंटाळ रच, देतू आईनी। देतू आईनी। आणि मरजा जना 13 दनेरो विंटाळ रच। हा, हा। પછી विंटाळ धोरायवाळो केती, धोरायवाळो। ओके। लहान पै साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक। नामे तिन्ही लोक उद्धरती, नामे तिन्ही लोक उद्धरते। लावू जामुनारो फूल लावू भोग। तारी पर गलेरा चढावू तो परसा लागू तारे चरणेमा। जामुनारो भाई, भाई। तारी पर गलेरा चढावू तो परसा लागू तारे चरणेमा। पहिलो नमन मारो ज्ञानेरो गणपती। हा, हा, हा। मंगळसूत्र। पार्वती बाळ बणाई तोन। याडी पार्वती, हा। बेटा छी रे माधवेरे पण। शाबाश, शाबाश। चढाऊ तो प्रसाद, लागू तारे चरणे मा। फूल लावू मोगरारो तारे पार गलेरा। चढाऊ तो प्रसाद, लागू तारे चरणे मा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। सुखेरो दुखेरो नाश करेवाळो, सुखेरो सादर लेवाळो। हा, हा। सद्बुद्धि तू देवाळो गणपति राया। हा। करतानी तोन प्रथम नमन करू, प्रथम नमन। करू। येर बदले मा हमारे भतीजो उत्तम पांडू बलिराम तांडा, उत्तम पांडू राठोड व हमारे भतीजे सामती जेर सासू वच वाटचू, अकड सासू। ओ मावलीन सोने रुपेर पालकी मला 21 रुपया सप्रेम भेट, भेटी बदल धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय। दुसरो नमन तोन याडी माता सरस्वती। आहो, हे। पाची तत्व माता ज्योत तू जगाती। हात वीणा ललतारो सेर लागे भारी प्यारो तारी माळ पार गलेरा। चढाऊ तो प्रसाद, लागू तारे चरणे मा। लावू जांभुळारो फूल, लावू मोगरारो तारी माळ पार गलेरा। चढाऊ तो प्रसाद, लागू तारे चरणे मा। दुसरो नमन तोन याडी माता सरस्वती। हा, हा, हा। पाची तत्व मा माता ज्योत तू जगाती। अरे वा। हात वीणा ललतारो सेर। लागे भारी प्यारो तारी माळ पार गलेरा। चढाऊ तो प्रसाद, लागू तारे चरणे मा। लावू मोगरारो तारी माळ पार गलेरा। चढाऊ तो प्रसाद, लागू तारे चरणे मा। कहा, दुसरो नमन सरस्वती मावली। हा, हा। ए माता मावलियो। हा। तम जना शुद्धी बोली बोलोचो, मिठी दाग बोलोचो, सरस्वती मावलीर कृपा छ। जना तमार मुंडे माईती अवघड गाळी चालच, सरस्वती मावलीर कृपा दृष्टी तमाप छेनी हानू समज लीजो। कारण ए गुण देवाळ, ए जिबलीन चलायवाळ आदि माया शक्ती माता सरस्वती छी, माता सरस्वती। ए दी लोकुती कोनी भाग करतानी हमारे समधीराम गणपत किशन जाधव, पवना तांडा व हमारे समधी सामती 51 रुपयार भेट आवच, भेटी बदल धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय। हमारे भतीजो दुर्गादास गणेश राठोड, उंदुरे मोठी याडी सारू 21 रुपया सप्रेम भेट दच, जर मोठी याडीन सोने रुपेर पालकी मला। बोलो सद्गुरुनाथ महाराज की जय। नमन तोन मारो ज्ञानी गुरु राजा। हा, चाल। पड़े माया मा प्रभु लागरी छ मजा। एन गुरु गाओ बाबा। मांडू भजन रो तारी माळ पार गलेरा। चढाऊ तो प्रसाद, लागू तारे चरणे मा। जांभुळारो। लावू मोगरारो तारी माळ पार गलेरा। चढाऊ तो प्रसाद, लागू तारे चरणे मा। प्रपंचे माईती जना परमार्थेन मार्गेन जायेर छ। हा, हा। सद्गुरु बिना सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी। जना आपणेन सद्गुरु मळ जाय, हा। जना आपणेन परमार्थेर वाट लाभ जाय, वाट लाभ जाय। कारण हमारे रमणवाडी तांडेरो हमारो भेनोई साहब रतन बंशी जाधव, माजी सरपंच उंदुरे समिती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट आवच। भेटीबद्दल धन्यवाद। बोलो सद्गुरुनाथ महाराज की जय। फेरी आई छ रे, फेरी आई छ। आवो नारदेरी फेरी आई छ। राजा धर्मेना दिखाई जावा। बोलो फेरी आई छ रे, फेरी आई छ। नारद मुनी रे फेरी आई छ। राजा धर्मेना दिखाई तिरी भावानेरो वेतो नारद रे मुनी। हा, हा, हा। काई चालरो तो बाबा तिनी ताले माली। वीणा वाजारो छ वारो, वीणा वाजारो छ। फेरी आई छ रे, फेरी आई छ। नारद मुनी रे फेरी आई छ। राजा धर्मे दिखाई छ। हो त्रिभुवनेर माई फरेवाळो नारद मुनी। हा। आणि ई अनपडो। हा। राजा धर्मेरे नजरेम दिखागो, नजरेमा। दिखागो। सिंहासन छोडो राजा, आला गोसा भारा। हा। झोकेती हात झलो, वो तो नारदेरा। बेस का देरो छ रो, बेसे ना देरो। फेरी आई छ रे, फेरी आई छ। ए नारद मुनी रे फेरी आई छ। ए मेरा भाई रे। दिखाई छ। ये भगवानेर भेट करे सारू आपणेन काई लागियो? नारद मुनी रे नजरेर माई मुनी दकागो छ। हा। जेरा हात पकडतानी सिंहासनेर उपरिया बसार दिनो छ, बसार। दिनो। पछी ये मनक्यार हात पकडे सारू आपणेन काई लागेवाळो छ, काई लागेवाळो? पुण्य करो दाना, पापेन छेनी माना रे। पुण्य करो दाना, पापेन छेनी माना रे। राजा धर्मेरी बा ऐतिहासिक नीति। हा, हा, हा। खबर मळी ती बोल जना स्वर्गेती। ओ मा वेगे हाई राना रे। पापेन छेनी। पुण्य करो दाना, पापेन छेनी माना रे। ओ राजा धर्मेरी आसी वेती नीति, जना वात स्वर्गेती ओन मळी ती। हा। बाप मरन चलो गो केनी खबरे आई छोटो। छे। मार दादा कीधो फोन, मार दादा कोनी कीधो, मार बाप कोनी कीधो। पण राजा धर्मेरो बाप जना खबर लकन दिनो तो, हा। शास्त्र केरी छ, म कोनी केरो हो। धर्मराजा कन नारदेन वाट लगायो, नारदेन। वाट लगायो। का लगायो? धर्मे कन दान वेतो, धर्मे कन पुण्य वेतो। हा, हा। करतानी स्वर्गेरो मनक्याती वाते कीधो, वाते। कीधो। कसे को कीधो? कसे को? बाप जेरो पंडू राजा, आये मा पुरी खाना। हा, हा, हा। राजा सारू ओन मळेनी रो माना। पंडू राजा जाए सारू वेरो परेशाना। पापेन छेनी। पुण्य करो दाना, पापेन छेनी माना रे। तांडेरो हमारो मोटो भेनोई, कारभारी रमणवाडी तांडेरो बाबूराव रामचंद्र जाधव, वो हमारे भेनोई समती 51 रुपया सप्रेम भेट, भेटी बदल धन्यवाद। सोनू इंदल जाधव, महाराष्ट्र पोलीस। धन्यवाद, धन्यवाद। हमारे एज्युकेटिव्हन, हमारे समाज माईती बार निकळणू, हमार खूप काही अपेक्षा छ। हम 18वी, 18वी छचारून शिकाय, पण हमार छचार फेल वेगे। केरी तरी बापेर बेटा अंगेर बाउंड्री गाठो। सोनू इंदल गोविंद जाधव। सोनू इंदल गोविंद जाधव, महाराष्ट्र पोलीस, धन्यवाद। उंदुर समती 51 रुपया सप्रेम भेट आवच, भेटी बदल धन्यवाद। पोमा चव्हाण। आनंद पोमा चव्हाण, गंधारी 5 नंबर तांडा, वो हमारे चव्हाण साहेबे समती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट आवच, भेटी बदल धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय। भजन काई केरो छ? अरे राजा धर्मेर नीती वेती, करतानी बापेरी खबरे उपरेती ओर कन आईती। बापेर खबरे पर जाये सारू, म पेले शब्देर माई कोसु, हमार भजन्याऊन सेन ई इशारो छ, क 99 यत्न राजा पंडू कीदो, पण फेल कत हुयो, फेल कत? 99 यत्न गायब कत हुये, गायब कत? एन आपणेन धुंडेर छे, एन आपणेन धुंडेर। पंडू राजारो बाळ धर्म जेना बसार लीधो छ नारद मुनीला। अरे वा। लागो खबर राजारी के। खबर पंडूरी के। पंडू राजा पळो यमपुरी कना। हाय। भारी घण दनेती वेरो परेशान। अरे वा। ऊ खबरे के बोलो छ बाबा मानव। हा। तम पाची पांडव पाच भाईना। अरे वा। मार नामेरो करो राय। नामेरो करो। पंडू राजान नारद मुनी केन लागो, हा। मार नामेरो यज्ञ करो करन कोचे, एक रासू यज्ञेरो तमने आव्हान दिनोच। हा। पण तम छो जकोण पाची भाई के लागो, ताकत लगातानी ये मार्गेन लागो, मार्गेन लागो। अतरी खबर केतानी राजा धर्मराजा रेगोच अन नारद मुनी निकळगो, नारद मुनी निकळगो। पाची भाईन कन बला लिदो न केन लागो, मातृभव, मातृभव, पितृभव। हा। एती मोटे जगेम छेनी देव, जगेम छेनी। अरे। बापेर वात वलांडनु कोनी, बापेर वात वलांडनु कोनी। धर्मार्जुनेन कन बला लेला। हा। नकुल सहदेव बेठे बगलेमा। अरे वा। राजा धर्मेर नीतीर बाबा, बापू खबर के मेलोच। हा। कोनी भुलावोर वातेना। हा। के मेलोच कोर करनू लागिया कामा। अरे वा। नी तो जाणू लागा सेलनारा। नी तो जाणू लागा सेलनारा। सद्गुरुनाथ महाराज की जय। करण केर समन मोहन गंभीरा राठोड हमारे माता मावलीरो मोटो सुपुत्र, उंदुर सामती 51 रुपया सप्रेम भेट और साथो साथ सुभाष गणेश राठोड, वो हमारे माता मावलीरो भतीजो, हमारो भतीजो, उंदुर सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। रामदास गणेश राठोड, वो हमारी मातोसरीर भतीजो, 51 रुपया सप्रेम भेट। आणि पूजा सुभाष, कुमारिका पूजा सुभाष राठोड, वो हमारे माता मावलीर पोती, हमारी भी पोती, उंदुर सामती 51 रुपया सप्रेम भेट। कैलास गंभीरा राठोड, उंदुर सामती 21 रुपया सप्रेम भेट, हमारे बापू माता मावलीरो सुपुत्र। आणि अर्चना, बरोबर छ काय बाबा? अर्चना अमोल। बेलगाव, उंदूर सामती सुद्धा 21 रुपयार सप्रेम भेट, भेटी बदल धन्यवाद, धन्यवाद। सद्गुरुनाथ।